रावजी हरीश स्टूडियो चैनल रा सभी श्रोता ने घणा घणा राम राम सा। और देखिए दोस्तों, आज आपने बहुत ही बढ़िया ऐसी शिक्षाप्रद और ज्ञान री बात सुणावां। आपकर्मी बेटी री कहानी और पिता ने ज बेटी रे हाथे अन्याय करियो। तो हमेशा संसार रे मायने दोस्तों, बडेरा कहन गया है कि भाई औलाद खराब हो जावे, पण माइत कदी कुमाइत नी हुया करे। तो घर रे मायने, परिवार रे मायने सुख है, समृद्धि है, प्रेम है, भाव है, वो किण प्रकार रिया करे कि परिवार में हमेशा एक नजर ऊं देखणो, सब परिवार ने, माइत वे, भाई वे, पत्नी वे, सबां ने इंसान जड़ तक एक नजर ऊं देखे और किणी हाथे भेदभाव नी करे, जड़ तक उण घर री व्यवस्था नी बिगड़िया करे। और जिण टेम में भेदभाव कर लेवे व्यक्ति, उण टेम में उण घर री व्यवस्था भी बिगड़ जावे। अरे। घर री शांति भी भंग हो जावे। अरे। और घर रे मायने कई कई प्रकार रा धिगानी हो जावे है। तो जिण समय रे मायने विकास जी काई बात बणी है। अरे। के एक नगरी रो राजा। अरे। अब राजा हा तो आपने कूं राजा रे काई मामलो बणियो। अरे। काफी समय बीत गई पण नगरी में बरसात हुई को नहीं। अब अणने तो इंद्र राजा कोप कर लियो, बिकजी बरसात नी हुई। अरे। और अणने जको राजा रे कोई आस औलाद ही को नहीं। पण प्रजा जकी नी। अरे। प्रजा ही जको बा बहुत ही मतलब राजा हूँ प्रेम करती। अच्छा। और जैसे बाप और बेटा रो रिश्तो वे, अरे। जिण तरीके राजा रो और प्रजा रो रिश्तो हो। अरे सा। अरे प्रजा आपने कूं बहुत ही खुले दिलूं राजा हूँ प्रेम करती। अरे सा। राजा भी प्रजा हूँ खुले दिलूं प्रेम करता। अर पण बिकजी समय आगे कह नी भाई कुणी जीतियो को नहीं। समय एक एड़ी चीज है। अरे। जको कई रा कई कराई दे। हाँ सा। कवि लिख्यो, समय फूले बन राई, समय सजन घर आवे, समय भोम छुड़ जाई, समय नर फेर बसावे। अरे। समय डिगावे पुरुष ने, समय फिर छत्र धरे, बेताल कहे विक्रमादित, सुणो समय पलट जा नर क्या करे। अरे। अब राजा रो एड़ो समय बदलियो जको बिकजी अड़ने तो बरसात नी वे। अरे। अड़ने आस औलाद ही को नहीं। जणा राजा काई करियो, कियो रे भाई अठी अठी कोई जाणीकार वे। अरे। अर बढ़िया कोई ज्योतिषी वे जका ने पूछो। अरे। अर नगरी रे मायने बरसात क्यों नी वे? हाँ सा। उण टेम रे मायने बड़ा भारी ज्योतिषी ने बुलाया। अरे। और ज्योतिषी ने बुलाई परा और पूछना दूजी करई। अरे। जणा ज्योतिषी कह्यो, राजा साहब, जड़ तक आपरे संतान नी वेई। अरे। जड़ तक आपरे नगरी में पाणी री छांटी पड़े को नहीं। राजा कियो, भाईड़ा जोर मारिया। अरे। अब आज तक 10 बर हुगा राणी ने लाया ने पनीजिया ने आज तक ही पेट नी मंडियो। अरे। अन टाबर नी होयो ने आगे आवण आळी काई ठा पड़े। हाँ सा। जे हमू तो ही राणी रो पेट नी मंडियो, टाबर नी हुयो, जणा प्रजा इमी भूखा मरी। अरे सा। कियो राजा देख ले, ज्योतिष आ बात केवे है। अरे। जिते आपरे आस औलाद नी वई, जिते नगरी रे माई पाणी री छांट पड़े को नहीं। अब तो राजा विचार करियो, भाई धर्म ज जीत हुया करे। अरे। अधर्म फैले जणा इंद्र राजा कोप करे, धर्म फैले जणा बरसात घणी वे। अरे। अब राजा बड़ा बड़ा यज्ञ कराया। अरे। और खूब दान पुण्य धर्म करियो। अरे। तो उण पुण्य रे प्रताप कह्यो बिकजी राणी रे आपने कूं गर्भवास है जको रे गयो है। अब धीरे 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 9 महीना पूरा हुया। अरे। अन राणी एक बहुत ही सुंदर कन्या ने जन्म दियो। अरे। बहुत ही सुंदर लड़की जन्मी विकास जी, क्यों पूछो बात। अरे। आ गुलाब रो फूल है ज्यूं लड़की जन्मी है। अरे। अड़ने तो लड़की रो जन्म हुयो और दाई ले थाली। अरे। अर चढ़ी मेल रे माथे, दियो थाली रे ठेको। अरे। अड़ने तो पूरी नगरी रे मायने ठा पड़ी के राजा साहब रे संतान हुई है, राजा रे संतान हुई। अरे सा। आ घणी लड़की वे जणा मारवाड़ री रीति है, छालो बजावे। अरे। पण राजा कह्यो, भाई, आपणे तो मोब री बेटी बेटा जेड़ी है जको थाल बाजणो चाहिए। अरे सा। अब वो कांसी रो थाल बजायो, पूरी नगरी रे मायने ठा पड़ गिवी ही। अब उण थाळी रे आपणे को 11 ठेका दिया भिख जी। अरे। जिते इंदर राजा 11 मेघमाळा लेन चढ़ियो। अरे। आ दासी पाछी थाळी लेन महलूं नीचे नी उतरी, जिते उणरा कपड़ा भींज गया हा। हमेशा इंद्र राजा आन पड़ियो गाज न बरसात, क्यों पूछो बातां। अरे। घन गाजत मेघ दवादस घोरा, उमटियो मेस बरसबा लोरा। अरे। अरे मत जा पीव चौमासो जोरा, रा पंथ भराणा रेला, बिरछा देई पळेटा बेला। अरे। हमें तरम झाड़, तरम झाड़ बरसात पड़णी हरू हो गिवी है। अन राजा न परजा न राणी न हगळा ई बड़ा खुश हो गया है। चारों मेर भिख जी, अर नाडा नाडिया तळाव, अर भरीजगा अर भाकरां रे मायनूं पाणी रा झरणा अर बाळा बेवण लाग गया है। अब कुआ तळाव पाणी रा मोटा मोटा बांध भरीजिया है। अरे। तो फेर ट्यूबवेलां रे मायने खूब पाणी वेगो। हाँ सा। निया तो 7 साल बरसात नी हुई जणा कुआ दूजे हुकण लागा। अर परजा रे पाणी पीवण आळो ही फोड़ो पड़ण लागो। अरे। अर अनाज जिको राजा दूसरे देशां खरीद खरीद लान जनता ने पाळी हाथ भर। अरे। अर के जिको भगवान री कृपा हुई, चारूं मेर हुई बरसात। अर नाडा नाडिया बांध भरीजिया अर किसान करी खेती। अरे। अर आपणे को हगळी जनता, राजा न परजा हगळा ई खुश हो गया है। अब लड़की 7 दिन री हुई न बुलाया ज्योतिषी ने। अरे। और कियो सा लड़की रो कांई नाम राखां? अरे। जणा ज्योतिषी कियो देखो राजा, नाम यूं है। अरे। जैसे ही तो ई कन्या रो धरती माथे जलम हुयो। अरे। और वैसे ही इंद्र राजा 12 मेघमाळा लेर चढ़ियो। अरे। देखो जळ रे मायने सबसे ऊंचो जळ आपां किने मानां सनातन धर्म में? अरे। गंगा जल। अरे। के भाई जळ रे मायने ऊंचो, गंगा जळ ऊंचो जळ कोई नहीं। जिणरा दो घूंट शरीर रे मायने लियो काया रा, अर करियोड़ा कलंक वे जको कट जावे है। इणे वास्ते ज्योतिषी कयो राजा, जळ रे मायने हैंग ऊंचो है गंगा जल। अरे। और इणे वास्ते भाई आपां ई लड़की रो नाम गंगा राखां। अरे। तो ज्योतिषी जो नाम बतायो। अरे। और राजा उण आधार रे माथे नाम गंगा दिराय दियो है। गंगा नाम दिरायो भिख जी, पण धीरे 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 आ लड़की 6 महीना री हुई। अरे। अर अणने एड़ो ताखो पियो जको राणी सा स्वर्गवास होय गया है। जणा राजा रे तो भिख जी भळे दुख पड़गो। हाँ सा। इता बरां तो जावता थाळी बाजी। अरे। अर घर में आस औलाद, लड़की जलमी। अरे। अर 6 महीना राणी रो स्वर्गवास हो गयो है। स्वर्गवास हुयो जणा बठे मेल में रेवण आळी एक धाई ही। अरे। धाई वेती, अलग अलग राजा वां लड़का रा पालन पोषण करती। अरे। उण धाई रे हवाले लड़की ने कर दी राजा। अरे। और कयो दा माँ, आ राणी री आखिरी हेलाणी है। अरे। इणे वास्ते लड़की रा बहुत ही अच्छो पालन पोषण करणो। अरे। अब राजा खूब लाड प्यार मान सम्मान राखे। अरे। और बा धाई आपणे को दूध पिलावे। अरे। और ई राजकुमारी ने बड़ी करे। अरे। तो बातां बातां में भिख जी 6 महीना निकळ गया हा। और आ गंगा 12 महीना री हुई। अरे। तो 6 महीना ही थां ठा के लंबा हुया करे। अरे। जिण आदमी री स्त्री जाती रे उणने ठा वे के घर रे मायने दिन टाइम पास करणी होरी वे के दोरी वे। हाँ सा। 6 महीना निकळिया और उंडे में प्रजा कयो, हाँ राजा, म्हाने ठा है कि भाई धाई है, पालन पोषण करे राजकुमारी रो। अरे। पण माँ री होड़ करे कोई नहीं। हाँ, पालन पोषण करे भाई, कित्ती धाई है गढ़ मेलां में रेवण आळी, पण भली वो नौकर नौकर हीज वे। हाँ सा। अर आ लड़की बहुत शुभ घड़ी पुळ में जलमी, हो सके राणी री भाई उमर इत्ती भगवान लिखी। अरे। और इण मायने आपां राणी खत्म हुई, इणमें लड़की ने दोषी मानां को नहीं। राजा साहब, लुगायां बिना घर नी है। हाँ सा। आप राजा और आप ही लड़की री देख रेख में लागा जणा जनता री रक्षा कुण करी? अरे। राजपाट कुण करी? अरे। अर धाई तो खाली दूध चुंगा झिलाई दे, आप आखो दिन महल में लड़की ने रमाड़ो। अरे। अर इणे लाड प्रेम में रेवो, जणा प्रजा रो ख्याल कुण राखी? हाँ सा। जणा के जणा कई आप ब्याव कर लो। अरे। दूजी राणी लियावो। अरे। अर बा राणी पालन पोषण करी नी, जणा आप राजपाट होरो करो। हाँ सा। राजा कयो, नहीं भाई, म्हारे लड़की गंगा। अरे। अर मैं तो साक्षात माँ गंगा रो अवतार मानूं। अरे। अर ई लड़की रे मौसी लऊं को नहीं। क्यों बडेरा कयो भाई, मोई माँ माटी री बुरी हुया करे। अरे। हाचेली जिण घरे मायने वे विगजी, अर अगली माँ रे टाबर वे नी बाने ईज ठा वे के मोई माँ संसार में किती खतरनाक हुया करे। अच्छा। तो राजा कयो भाई, एड़ो मैं दुख म्हारे गंगा रे करूं को नहीं। पण परजा हगळी कयो नहीं सा राजा, ब्याव करणो पड़ी। अरे। लुगायां बिना घर है को नहीं। आदमी चाहे कितनी राजा वो, चाहे परजा वो, विगजी घर वे लुगायां रा। अरे। इणे वास्ते परजा दबाव दियो। अरे। राजा, ब्याव करणो पड़ी। अरे। तो परजा रे कहणे राजा दूजी शादी कर ली है। अब शादी कर विगजी राणी लेन आया। अरे। अरे लाई परा'र बा गंगा राणी रे खोळा रे मायने राजा हाण दीवी है। और कयो राणी, अजे तक तो हाल फिलहाल भगवान री कृपा म्हारे कई साल संतान हुई कोनी। अरे। और आ भगवान कन्या दीवी है घरे मायने, इणो बढ़िया पालन पोषण करो। अच्छा। तो राणी भी आपणे को अच्छो पालन पोषण हरू कर दियो है। पालन पोषण हरू करियो विगजी, 12 महीना निकलिया। अरे। अर गंगा दो परी हुई। अरे। अर अणने उण दूजोड़ी राणी रे लड़की होय गिवी है। अब लड़की हुई ने राजा बड़े ज्योतिषियां ने बुलाया। अरे। अर बुला'न बाने पूछ्यो, बोलो भाई, हमें लड़की रो कांई नाम दिरावां? अरे। तो ज्योतिषी कयो, राजा साहब, नाम हमें आपने ठा ईज है। अरे। बड़ी बहन गंगा जणा छोटी बहन जमना। अच्छा। और म्हां तो ई लड़की रो नाम जमना राखां। अच्छा। तो सा राजा कयो, कोई बात नी भाई, ज्योतिषी आपरे जचगी। अरे। तो मोटी बहन गंगा और छोटी बहन जमना। अरे। अब उणो नाम जमना रख दियो है। जमना रखियो तो विगजी। अरे। अरे राणी तो 8 पोर आप वाली लड़की ने खोळा में राखे। अरे। अन रमाड़े ने खेलावे ने क्यूं पूछो बातां, फूलां बराबर तुले जमना। अरे। अर गंगा री राणी परबा छोड़ दीवी है। परबा छोड़ी ने राजा ने ठा पड़ी। अरे। अब उण टेम रे मायने विकास जी राजा राणी रो बो एकदम ही बदलियोड़ो तेवर देखियो। अरे। अर आप वाली थाने ठा है के खुद री औलाद खुद री ज वे विगजी। अच्छा। अर खुद री हकरी लागे जिती सौक री बच्ची हकरी लागे को नहीं। अर महीनो, 2 महीना, 4 महीना, 6 महीना हुया। अरे। अर राजा ने ठा पड़गी भाई, आ राणी गंगा री देख रेख करे को नहीं। आ तो आठ पोर इण जमना री ज लाड में खोयोड़ी रेवे। अरे। जणा राजा पाछी बा धाई ही जकने गंगा ने बोलाय दीवी है। ए लो धा माँ, हमें थां ईज गंगा रो पालन पोषण करो। अरे। घणा रो दूसरो ब्याव करियो तो ई मामलो कीं जमियो को नहीं। अब धा माँ गंगा ने पालन पोषण हरू करियो। अरे। अब टेम माथे स्नान संपाड़ो, गुरुकुल में हाथे जावे। अरे। ए लड़की पढ़ पढ़ान रेवे जणा हाथे ज लेन आवे। अरे। एक मिनट विगजी धा माँ बीने एकली ने छोड़े को नहीं। आ धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे 12 साल री हुई। अरे। अरे उण धा माँ रे हाथे इती खुश रेवे। अरे। और केवे माँ सा, म्हारे माँ ने तो भगवान राखी कोई नी, 6 महीने री ही जणा ही खोई ली। अरे। पण म्हारे तो संसार रे मायने अर हगी जलम देवण वाली भी थे बत्ता हो। अच्छा। आ बात केवी करी काज बीन राणी मन में होचे रे भाईड़ा, तो गंगा तो इण धा माँ रे हाथे इती खुश रेवे। अरे। राणी आपणे को जाय कोप भवन में रियाणो करियो। अरे। राजा के राणी, कांई बात है, रीसणो गुस्सो कीकर करियो? अरे। कयो सा धा माँ नी। अरे। जका हमें बूढ़ा वेगा। अरे। अन आने गढ़ ऊं बारे कर दो, रिटायरमेंट। अरे। अब गढ़ में राखणा को नहीं। अरे राणी गंगा इती खुश रेवे। अरे। अर धा माँ ने हगी माँ ऊं बत्ती माने। अरे। कयो नहीं सा। हाँ सा। आपणे अठे गढ़ रे मायने धा माँ रे वास्ते जगह को नहीं। अर जे राखो राजा तो पछे या तो धा माँ ही रही गढ़ में या मैं रहूं। हाँ सा। तो राजा ही विगजी राणी आगे मजबूर हा। अरे। अर धा माँ री छुट्टी कर पेंशन देन घरे मेल दिया है। अब घरे मेलिया अर मेल में एकली रेवे। अरे। राणी रे जको कांई दिल में के गंगा खुश नी रहणी चाहिए। अच्छा। आ हमेशा मोळी रहणी चाहिए। अरे। अब मासा ने काढ़िया तो आ बिचारी आपने को आठ पोर एकली जांडा मेल में टेम पास वे। हाँ सा। और बेन भी जमना ने जको गंगा रे खनी जाण दे को नहीं। और जमना ने उल्टी उल्टी पाटी पढ़ावे कि इने कने नी जाणो, आ बड़ी करम खोड़ीली है। अरे। और 6 महीना री ही उण टेम ही माँ ने खाय गिवी है। इने वास्ते बेटा थू इने कने नी जावणो, प्रेम भाव नी राखणो। अरे। और जे तू ई बेन ऊं प्रेम भाव राख्यो करियो का जीवन तो थारे की नुकसान हो जाला। हाँ सा। तो मारे एक एक लाडकी है। अरे। तो उणे बाद में बिगजी राणी रे पेट ही नी मंडियो। अरे। बा एक जमना ही हुई। अरे। और बिनी एड़ी दुरे भावना रे हिसाब ऊं और उणी आत्मा रे हिसाब ऊं भगवान बड़े बिने टाबर दियो को नहीं। जणा विचार करियो किकर करां। अरे। उण टेम में राणी पूगी जको राजा रे बहुत ही मोटी गौशाला ही। अरे। और कयो, बा रे बड़ी मोटियार अठे मेल में काई करे? अरे। तो के गायां री सेवा करनी चाहिए, पोटा नेकणा चाहिए। अरे। अब राजा ने के केवां, एक गौशाला में कमरो दिलाई दियो और गंगा ने गौशाला में घाल दीवी है। और कयो, बेटा, गौ सेवा सबसे मोटी वे, गायां री सेवा करो। अरे। अब आ गौशाला में तो एकली रेवे। अरे। अर बिगजी गायां री सेवा करे। अरे। तो उण जगह एक बहुत ही बढ़िया गोरी गाय। अरे। अर आ गंगा भी गोरी गाय रो बहुत ही बढ़िया तो सेवा करे। अरे। अर हगळी गायों ऊं बत्तो बिनो ख्याल राखे। अरे सा। तो मानखे ऊं बत्तो पशु में प्रेम हुया करे। हाँ सा। मानखो बिगजी धोखो दे दे, कपट कर ले, धोखो कर ले, पण पशु ही तो वफादार वे, बिन खाते धोखो करे को नहीं। अब बहुत बढ़िया गौ माता री सेवा करे, भूखी वे तो गौ माता रो दूध पी लेवे। अरे। इतनी अच्छी सेवा करे तो एक साल आ सेवा करी। अरे। और आ गंगा 13 बरस री हुई तो एक दिन भगवान री कृपा ऊं गौ माता ही मुंडे बोल गिवी है। के गंगा, काई बात है, इतनी मोली मोली कीकर रेवे? अरे। सतयुग रा पेरा हा। अरे। और 17 पेरा रे मायने के भाई पशु पक्षी मुंडे बोलता हा। हाँ सा। तो बिगजी गौ माता पूछे, गंगा, अरे यूं मोली कीकर रेवे? अरे। कयो, हाँ, हाँ, मोली की कोनी, मोली पहला ही। अरे। अर अब गौशाला में थाने कने आया पछे थाने चराऊं न पाऊं न सेवा करूं जिकरे मायने मारी टेम पास होय जावे है। अर मैं बहुत खुश हूँ। हाँ सा। तो के ले जणा आज हाल तने बहुत बढ़िया खुशी बतान लेन आऊं। अरे। तो मोली मोली रेवे। अरे। इने वास्ते राजा तो तने कठी बाजार में के मेले में के कठी घुमावण ने ले जावे को नहीं। चाल मैं तने आज घुमान लेन आऊं। हाँ सा। और झेल मारो पूंछड़ो। अरे। अब आ गंगा गाय रो पूंछड़ो झेलियो बिगजी। अरे। अर आ गौ माता अधर उड़ी आकाश रे मायने। अरे। सीधी विष्णु भगवान रे गोलोक धाम में गई। अरे। गोलोक धाम में जान देख्यो तो वो तो सरग लोक हो। अरे। अब 33 कोटि देवी देवता, इंद्र भगवान री सभा। अर क्यों पूछो बात, वो तो बस कहणे में यहाँ बगाने फलानी चीज के भाई वो तो सरग है। अरे। अब वो सरग रे माई पूरे में घुमार गंगा ने सरग लोक बतायो। अरे। बतार पाछा भीर होणी टेम लागी। अरे। अर गौ माता कयो, ले गंगा पूंछ झेल, आपां पाछा मरतू लोक में हालां। हाँ सा। गंगा बोली, ए गौ माता, एड़ो बढ़िया लोक। अरे। अर इता अच्छा देवी देवता रा दर्शन। अरे। अर थे को पाछा हालां। अरे। गौ माता देखर बोली, ए गंगा, अठे जीवतो इंसान कोई आ सके को नहीं। अठे मरिया रे बाद में ही सरग पूगे, जीवतो नी आ सके। अरे। अर ओ तो तू मारी गौ री सेवा करी। अरे। जणा मैं तने गोलोक धाम बतावण वास्ते लेन आई हूँ। अरे। इने वास्ते आपणे सनातन धर्म रे मायने बिगजी गौ ने काई केवे? गौ माता। अच्छा। अगर सच्चे दिलूं इंसान सेवा करे, लेन देन करे, तो बिल्कुल गाय भी पाछो माँ जितो फर्ज निभावे। अरे। और आपणे औलाद बराबर समझे। अच्छा। और आपणे हाथे गाय वे, कोई आपणूं लड़ाई झगड़ो कर लियो वे, तो बा हींगड़ो फैन मार दे, पण बिने धणी रे नेड़ो किनी आण दे को नहीं। तो आपां इवी गौ ने गौ माता थोड़ी केवां। अच्छा। बा माँ जितो फर्ज भी निभावे। अरे। अर गंगा तो गौ ने गौ माता समझती ही। अरे। गौ माता कयो, गंगा, वो गोलोक धाम है। अरे। अठे मरिया पछी आवे, जीवता आईजे को नहीं। आ तो थारी भक्ति है। अरे। अर तू बहुत बड़ी शंकर भगवान पार्वती री भगत है, हमेशा तू सेवा करे। अरे। अर गो री सेवा करे, जणा तने गोलोक धाम बतवने लेन आई हूँ। अरे। और ओ पूंछड़ो झेल ने पाछा गौशाला में उतर गया है। तो उण दिन ही विकास जी बीने गंगा रो बो जको शोक चिंता ही नी। हाँ सा। सब चिंता दूर होगी। अरे। क्यों सरग लोक रा दर्शन कर लिया। अरे। पछे कहनी चिंता। अरे सा। अब आ इतनी खुश रेवे, क्यों पूछो बातां। अरे। 4-6 महीना, 12 महीना भळे निकलिया। अरे। ए ना राणी आपरे नौकर चाकरां ने कनूं कयोड़ो निंगे रखावे के देखो देखणी गंगा गौशाला रे मायने मोळी है, खुशी है। अरे। के नौकर चाकरां ने कियो सा एक गोरी गाय है। अरे। अर आखो दिन उने हिनान करावे रे, कणी बंटो देवे रे, कणी हाथ फेरे ने, कणी सेवा करे ने, बा गाय है जके ने हाथे बा इतनी खुश रेवे है। अरे। जको कोई कहने री बात को नहीं। आ कई विक जिन राणी रा तो री एड़ी री झाळ चोटी रे चोटी री असमानां चढ़ गिवी है। अब राणी ने रीस आई, कियो राजा, बा जो गौशाला में गोरी गाय है। अरे। बी गाय ने फटाफट बेचो। अरे। अर बेचो एड़ा जीवां ने जको बाछी बिवळिया हाथिया जाति रे, गऊ रो पाछो चेहरो ही बतावे को नहीं। आ बात करी रे नौकर चाकर आई परा अर गौशाला में कियो गंगा। अरे। आज गऊ माता हूँ हथाई करनी वे जकी कर ले। अरे। काले तो थारे मौसी माँ इण गाय ने बेचाय आ कयो और गौ माता रा आंखियां में आंसू पड़न लागा। अरे। हे भगवान, मैं तो ई राजकुमारी हूँ प्रेम करियो। अरे। अर मारी बेटी बराबर समझी। अरे। अन राणी जको मने गौशाला में रहण दे को नहीं। आ बात कही, गौ माता देखन बोली, गंगा बिकूं तो मैं ही कोनी। अरे। राज दवारे इतनी होरी रही, तू इतनी सेवा करी। अरे। आगे जो भी धणी लजावे टेम माथे चारो नाखे, सेवा करे नी करे। अरे। इणे वास्ते मैं बिकूं को नहीं। आज तन मन री हथाई करनी वे जिती कर ले, काले मैं शरीर छोड़ देऊं। अरे। अबे रात भर गौ माता हूँ हथाई करी विक जी। अरे। और दूजोड़े दिन सुबह दिन उगो। अरे। नौकर चाकर नी आया, उणूं पहले ही गौ माता तो गंगा रे सिर रख खोळे रे मायने। अरे। अर प्राण त्यागन कर दिया है। पण गौ माता कयो भाई मैं थारूं बिछड़ परी लड़की नी रह सकूं। हाँ सा। इतो 2 सालां रे मायने विक जी गौ माता और गंगा रे प्रेम हो गयो है। राणी मन में होच्यो रे करां तो करां कीकर। अरे। आ तो जठे जावे जठे प्रेमी बणाई ले। अच्छा। अर प्रेमी रे हाथे खुश रेवे, हथाइयां करे। अरे। अबे गौ माता रो प्रेम हो विक जी, गौ माता रा खसम रा हमाचार हुणिया। अरे। तो राणी रे खुशी रो कोई ठिकाणो ही रियो को नहीं। अब विकास जी गौ माता खत्म हुई। अरे। और आ फेर मोळी मोळी रेवण लाग गिवी है। मोळी मोळी रेवण लागी, पाछी गौ माता ने खत्म कर दी जणा और गौशाला में दूसरी गायां री सेवा करे। अरे। और गौशाला रे मायने आड़ो स्थापन करियोड़ो भगवान शिव और पार्वती री या गंगा पूजा करे। अरे। इण प्रकार पूजा करता, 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 करता 18 साल री हो गिवी है। जिते जमना वेगी 16 साल री। अरे। पण वा होरी रियोड़ी जको जमना भी आपणे को डील रे मायने, रंग रूप रे मायने हखरी दिखे। अरे। अन राणी देखर बोली, राजा, अब यूं करो, दोनों रो ब्याव कर दो। अरे। पण एक बात कहूं जको याद राखजो। अरे। जमना रे वास्ते तो एड़ो होजणो चक्रवर्ती सम्राट राजा आपणे जोड़ी रो। अरे। अर जमना ने जको, गंगा ने जको कोई लूलो, लंगड़ो, कोढ़ियो, पांगळो देख। अरे। अर ब्याव कर दो। अरे। अब राजा देखर बोलियो, राणी इतनी क्यों दुख देवे? अरे। अर बिचारी रे ब्याव तो ढंग री जगह करन दे। अरे। अठे तो काई ठा हुख नी पाई। अरे। पण आगे जाई जठे तो हुख पाई। अरे। आ राणी के नहीं सा, कुण के राजा अर किणी बात, मरे जकां रा घर खान बावड़ी माथे। अरे। और इणो तो ब्याव कोई लूलो लंगड़ो कोढ़ी रा हाथे होणो चाहिजे। अच्छा। ढंग रो पति भी नी मिलणो चाहिजे, जो आखी उम्र छोई दुख पावती। अरे। पण आपां कानी विकास जी बेटी आप कर्मी वे। अरे। और बाप कर्मी वे कोई नहीं। अब राजा आपरी लड़की जमना रो रिश्तो तो बहुत ही अच्छो आपणे को जोड़ी रो गनायत देखियो। अरे। और बढ़िया 21-22 साल रो राजकुमार। अरे। और बढ़िया ठिकाणे रिश्तो कर दियो है। और गंगा रे वास्ते काई करियो, ब्राह्मण देवता ने और खवास जी ने कयो। अरे। के थे जाओ। अरे। और एड़ो लड़को देखणो, नी तो कोई आगे नी कोई लारे। अरे। और मंगतो भिखारी कोढ़ी पांगळो वे। जको पकड़न लियावो, जको ई गंगा रो ब्याव कर देवां। अब कयो तो ब्राह्मण देवता, नाई जी रवाने हुया। अरे। बेता बेता जावे, दोनों जणा आपस में मन में बात करी। अरे। कयो भाई करां कांई, आपां तो हमें राजा ने आदेश रो पालन करणो पड़े। अरे। राजा के ई गंगा रे वास्ते एड़ो लड़को लावो, लावां जणा पंडित जी आपां ने दोष लागी, नाई जी कयो। अरे। पंडित जी देखर बोलिया, खवास जी, आपां ने कोई पाप दोष लागे कोई नहीं। आपां तो भाई राज आज्ञा रो पालन करां। अरे। हाँ, राजा रे खिलाफ जावां जणा राजद्रोह हो जावे। अरे। आपणे माथे राजद्रोह रो केस लाग जावे। अरे। राणी थाने ठा ई तीन प्रकार हाथ धोन बेटी रे लारे पड़ियोड़ी तो आपां तो लागे ही कांई। अरे सा। जे भूल चूक कर देवां तो दोनां ने सजा दिया बिना राणी छोड़े कोई नहीं। आपां ने राणी री आज्ञा पालन करणी पड़ी। अरे। पण मन में दोनों जणा सोचे, हे भगवान, बापड़ी गंगा कांई अन्याय करियो, कांई पाप करियो। अरे। अर भगवान, इने अच्छो पति मिलणो चाहिए। अरे। ए यूं दोनों जणा विचार करता करता जावे, अड़ने शंकर भगवान और पार्वती जी कैलाश में बैठा हीज हा। अरे। और आज को रोज शंकर भगवान पार्वती री पूजा करती जी। अरे। पार्वती कयो, महादेव जी, अगर ई गंगा रे मायने जे धोखो वेगो। अरे। और इने एड़ो लूलो लंगड़ो कोढ़ी पति मिलगो नी। अरे। तो दुनिया रे मायने आपणी कोई सेवा पूजा करेला को नहीं। आज तक थाने ठा किता तो आ सोमवार व्रत करिया है। अरे। किती आपणी पाठ पूजा करी है, किती आ लड़की माला फेरी है। अरे। इने वास्ते गंगा रे हाथे अन्याय नी होणो चाहिए। अरे। राजा राणी तो अन्याय करणो चावे महादेव जी, पण आपणे तो किनो अन्याय नी वेण देणो। हाँ सा। शंकर भगवान बोलियो, पार्वती चिंता ही मत कर। अरे। और ए जेड़ो चावे नी जेड़ो मैं वेण दूं को नहीं। शंकर भगवान एड़ी बात दोनां री मनों री फेरी विक जी। अरे। अब जड़ने ब्राह्मण देवता नाई जी जावता हा। अरे। बड़ने कांई है कि एक राजा रो लड़को राजकुमार। अरे। और शहर रे मायने ने एरिया रे मायने चोरी चकारी बढ़गी। अरे। और मामलो गड़बड़ होवण लाग यो है। राजकुमार कहे के गुप्तचर बण परो। अरे। और गुप्त जकी राजनीति रे मायने गतिविधियां चालती ही। अरे। बांरो पतो लगाणे रे वास्ते आपने को जाण करनी खांगो डोडो बणियोड़ो लूलो लंगड़ो। अरे। अरे शरीर माथे एड़ी कोई चीज लगौड़ी जगणू दिख्या कोढ़ियो। अरे। एक पेट रे हेठे तबलो पड़ियो, आगे भिखारी रे रूप रे मायने राजकुमार जासूसां ने पकड़ने रे वास्ते बैठो। अरे। के भाई पिताजी तो बूढ़ा है, राज करे, अपने एरिया रे मायने जासूसी बढ़गी। अरे। इने वास्ते राजकुमार चोरां ने पकड़ने रे वास्ते कोढ़ी रो रूप करियोड़ो पेड़ हेठे बैठो। अरे। और अड़ने ब्राह्मण देवता री खवास जी री नजर पड़ी। अरे। और देख यार, कयो रे, ओ ठीक है, भळे कठे हो जार कठे फिरां। अरे। कयो, अले भाई कोढ़ी हो, तने हवो देवां हां। अर फलाणी नगरी रा मैं रेवणिया हां, राजा री बड़कवार बाई गंगा है। अरे। जकनो थारे हाथे है ब्याव। अरे। और फलाणी तारीख रा परणीजणे वास्ते आय जाजे। थारे हाथे आवे दो चार जणा तो लियाजे, नी आवे तो एकलो ही आ जाजे। अरे। ओ कयो ठीक है। अरे। अबे तो हवो पकड़ाई परार ब्राह्मण देवता नाई जी तो पाछा घिर गया है। राजकुमार बैठो बैठो विचार होचे, मैं तो अठे कांकड़ रे मांई बैठो पेड़ रे हेठे। अरे। अब परणीजणे जाणो, बरात बणावां के नी? अरे। उण टेम में शंकर भगवान ने पार्वती कियो, ओ डोकरा, है तो घणो ही राजकुमार, रूप बदलियोड़ो है। अरे। पण हमें शादी करने एकलो टूकी कर जावे। अरे। राजधानी अजे काशी अलगी पड़े है। अरे। तो शंकर भगवान कियो, होची मत कर। अरे। अब पार्वती जी तो बूढ़ा मासा बणगा। अरे। शंकर भगवान बूढ़ा डोकरा बण गया है। और ब्रह्मा जी, विष्णु जी और गजानन जी ने हाथ ले लिया है। अब पांच देवता गाडो ले परा। अरे। अन उण पेड़ रे हेठे आय गया है। अर आर पूछ्यो रे भाई कोढ़ी कलंकी, कांई विचार करे? अरे। कयो सा, विचार कांई करूं, म्हारो हावो आयो राजकुमारी रो। अरे। पण परणीजणे वास्ते पाड़ो कीकर जाऊं? अरे। कयो आव बैठ गाडा माथे। अरे। अबे गाडा माथे बांध दियो। अरे। मंछिया हूं बक्सो जिके में मायने पडला रो हेंग सामान। अरे। अर उने कपड़ा पहराई परान साफो बांध दियो है। अब लोगां ने दिखण में दिखे भाई, वाकई में कोई कोढ़ी कलंकी है। अरे। अबे बरात लेन गिया। अरे। अरे बो कोडी कलंकी देखियो तो राणी रे खुशी रो ई ठिकाणो रियो को नहीं। अबे परणाई पताई परा रात भर राख्या और सुबह हीक दे दी। अरे। दूजोड़ी राजकुमारी वास्ते जको दल पिंगला थे हजारों तो हाथी घोड़ा रे हाथे जान आई। अरे। और खूब राणी आपने को डंक दायजो दियो, आपरे लाडकी बेटी जमना रे कोई कमी राखी को नहीं। अब जमना री बरात ने तो बिग जी 3 दिन रोकी। अरे। अने दूजोड़े दिन जिमान पीर कर दिया है। अब बेता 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 वो गाडो पेड़ खने आयो। अरे। अर शंकर भगवान के, ले भाई थारो ई स्थान है। अरे। कियो सा अठे उतार दो। अरे। अब गंगा ने और बी कोडी राजकुमार ने बठी उतार दिया है। अब उतार परा बिग जी रे तो गाडो लेन कई दूर बिया अर पछे लोप हो गया हा। जणा आपां केवां नी भाई, सदा भवानी दायनी सन्मुख रेत गणेश। अरे। पांच देव रक्षा करे ब्रह्मा विष्णु न महेश। अरे। ए पांचों ही देव गंगा री रक्षा करी। ब्रह्मा जी आया जान में, विष्णु भगवान ही आया। अरे। शंकर भगवान, माँ पार्वती, गजानन जी। अरे। तो जका ने बरात में पांच पांच देवता आवे बिग जी, वांरे कांई कमी रेवे। अरे। और राजकुमार आय उण पेड़ रे हेठे ओढ़ियोड़ो बैठो। अरे। और आ गंगा ई पेड़ हेठे बैठी। अरे। और वो बोलियो, देख ले राजकुमारी, म्हारे तो मैं महल गिणे तो माळियो गिणे तो मैं तो ई पेड़ हेठे बैठो रूं। अरे। और एक नौकर आवे घोड़ो ले परो, सुबह शाम खाणो पुगान जातो। अरे। अब उण टेम में पेड़ हेठे बैठा तो गंगा कियो, पति देव कोई बात नी। अरे। म्हारो पिता हजारों मिनखां रे बीचे परणार आपरे लारे भेज दी, जड़े कोडी कलंकी हो, जड़े म्हारे वास्ते पति परमेश्वर भगवान रूपी हो। अरे। और मैं तो जंगल में आपरे हाथे पेड़ रे हेठे रह जाऊं। अरे। आप कई बर हुया इण पेड़ हेठे गुजारो तो मने रेवता ने कांई लागे। अच्छा। और पतिव्रता वा ई है जो सुख में, दुख में, गरीबी में, हर हालत में पति रो साथ देवे। अरे। वा ई पतिव्रता, बाकी सुख में हाथे रेवे और दुख में साथ छोड़ दे, बा पतिव्रता बाजे को नहीं। अब बिकाव जी आ गंगा देखर बोली, पति देव जो सुख में साथे रेवे। अरे। और दुख में पति रो साथ छोड़ दे, बा पतिव्रता थोड़ी बाजे। अच्छा। कवि लोग कह्यो है। अरे। के साधु झोलो सबद रो, नर ने झोलो नार। अरे। दीपक झोलो पवन रो, किण विध उतरे पार। अरे। जणा कियो भाई, साधु ने तो अच्छो शब्द मिले। अरे। अच्छो सतगुरु मिले, नर ने मिले बढ़िया लक्ष्मी नार। अरे। दीपक ने ओटो मिले, इण विध उतरे पार। अरे। ठीक है नी? तो बिग जी कह्यो, साधु शब्दां परखिए रे बिखो पड़िया घर नार। अरे। साधु देखणो भंगवा ऊं ठा पड़े कोई नहीं। और बोले चाले ज्ञान चर्चा हुणावे जणा आपां ने ठा पड़ जा के भाई बाबजी है तो ज्ञानी। अरे। साधु शब्दां परखिए रे बिखो पड़िया घर नार, आदमी भी बिखो पड़े जण लुगाई री ठा पड़े। अरे। सुख रे मांय ठा पड़े कोई नहीं। साधु शब्दां परखिए बिखो पड़िया घर नार, सूरा जद ही परखिए रण बाजे तलवार। अरे। कहणा में कहे कि मैं सूरो हूँ, कहवणो सूरो बाजे कोई नहीं। और मैदान में झाका जीक बाजे बिग जी बठे ठा पड़े कि सूरो केड़ो है। अरे। आ बोली, पति देव मैं तो हर सुख दुख में रेवण वास्ते तैयार हूँ। अरे। अब महादेव जी ने छोड़न गया ही जा। अरे। और जंगल रे मांयने बैठा पेड़ रे हेठे न पार्वती कियो, डोकरा, दिन तो कांई ठा होरो दोरो काट दे। अरे। अब रात पड़ी उण टेम में आ मेलां में रेवण वाली गंगा है री पेड़ हेठे रात कीकर गुजारी। अरे। ओ हरदी, अर ओ ही पड़े। अरे। महादेव कह्यो, चिंता ही मत कर, मैं हमार माया फेरूं। अरे। अर इने अठे पेड़ हेठे रात गुजरण दूं को नहीं। ए शंकर भगवान गिया ने 2-1 घंटा हुया बिग जी। अरे। अर अठीनूं राजधानी रथ आयो। अरे। अर रथ आई परो नौकर कियो, लो सा राजकुमार। अरे। हालो राजधानी रे मायने। अरे। ए राजा साहब रे जरूरी काम आपने बुलाया है। अरे। राजकुमार केन बतलायो और गंगा होच रहा कांई बात है। अरे। कियो, राजकुमार। अरे। उण टेम में राजकुमार कियो, हाँ गंगा, मैं कोई कोढ़ी कलंकी, लूलो पांगलो हूँ कोई नहीं। तो के मैं तो गुप्तचरां ने, चोरां ने पकड़ने वास्ते रूप बदलियो हूँ। अरे। मैं एक बहुत ही बड़ो सम्राट राजा रो पुत्र हूँ। अरे। अरे खट बे कपड़ा कोढ़ी आला उतारिया। अरे। अर शरीर लगायोड़ को हो जको आइटम अळगो कर परो न कने बावड़ी करियो हिनान। अरे। हिनान कर रथ रे मायनो पांचों कपड़ा पैर बिग जी र पांचों शस्त्र लिया तो मोटियार 25 साल रो राजकुमार। अरे। देख्यो तो गंगा रे खुशी रो पार ही रियो को नहीं। मन में होच्यो, वाह रे शंकर भगवान, वाह माँ पार्वती, न्याल कर दिया। अरे। अरे भाई, मने तो जेड़ो मिलियो जेड़ो ही मैं तो भव पूरो तो करनो पड़तो। अरे। फिर भी राजकुमार भाई सोच्यो कोडी, निकलियो राजकुमार, जणा और काई चाहिए? अरे। जणा कह नी भाई, इंसान रा करम कणा खुल जा, ठा पड़े को नहीं। रथ में बाणन गिया घरे। अरे। अरे ठा पड़ी रे राजकुमार तो परणीजन आया। अरे। अमे विकजी बढ़िया ढोल नगारा बजाई परार गाजा बाजा रे हाथे बंधान घर में लिया। अरे। अरे क्यों पूछो बातां गंगा, हमें हऊ री न होरा री न पति री न सेवा करण लागी। अरे। और 4-6 महीना रे मायने अपना को गंगा, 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 महारानी, महारानी हो गिवी है। पूरी जनता जय बोले, महारानी री जय हो, महारानी री जय हो। अरे। अब अने पहलो हावण आयो, रानी कह्यो, जाओ लेन आवो मारे बेटी जमना ने। अरे। राजा कह्यो, भाई जमना ने लावां जणा गंगा ने लेन आणो पड़ी। अरे। क्योंकि भाई मारी बेटी है। अरे। रानी कह्यो, विने काई जरूरत है? कह्यो, नहीं भाई, जरूरत है, ये पहलो हावण है। अरे। पछे थारे जचे तो लाजे, पहलो हावण में तो लाणी पड़ी। अरे। तो के लियावो। अरे। अब राजा गया, पहला जाई जमना ने लेन आया। अरे। और गंगा ने लावणे बीर हुया, रानी कह्यो, कठूं लावो, कांकड़ में बैठी, पेट में कांकड़ में रे, जका रा डेरा कण कण जावे, काई ठा पड़े। अरे। फिर भी राजा कह्यो, नी, मैं लेन आऊं। अरे। अब हाथे पंडित जी ने कवास जी ने लेन बीर हुया, हालो बताओ थे कठूं पकड़न लेन आया? अरे। बठे पूछा जण ठा पड़ी। अरे। अब उणे पेड़ रे हेठे लार पंडित जी नाई जी कह्यो, सा म्हां तो अठे हावो झिलायो। अरे। अब आड़े पाड़े गुप्तचर ऊभा जका ने पूछ्यो रे भाई, अठे कोढ़ी बैठतो नी? अरे। पेड़ हेठे। अरे। कह्यो, साहब, वो कोई कोढ़ी नी हो, वो तो बहुत ही छत्रपति सम्राट राजा रो पुत्र हो। अरे। अर गुप्तचर बणियोड़ो हो, जणा रूप बदल परो न जाण परो न कोढ़ी कलंकी बणियोड़ो हो। अरे। ए लूलो पांगलो जाण बणियोड़ो हो, बाकी लूलो पांगलो हो को नहीं। तो के वो तो फलाणी फलाणी रियासत रो राजकुमार हो। अरे। आ ठा पड़ी विकजी राजा ने तो राजा रे खुशी रो कोई पार ही रियो को नहीं। बड़ा खुश हुया, वाह भगवान, वाह भगवान, तो ही मारे बेटी की तो ठा ई है। अरे। अर बड़ी सियार भाई रियासत रो राजकुमार है, जणा कोई होची को नहीं। अब राजा बहता बहता गंगा रे द्वारे गया। अरे। अर गांव में ठा पड़ी रे गंगा रा पिताजी आया राजा साहब। अरे। तो पूरी नगरी विकजी देखने वास्ते आया। अरे। और सारी नगरी बधाई देवे, वाह भाई राजा, वाह भाई राजा, वाह भाई राजा, धन्यवाद है आपने जको एड़ी बेटी ने जन्म दियो। अरे। और म्हाने तो राजा साहब है जको राजपाट हूँ संन्यास ले लियो। अरे। जिण दिन गंगा घरे आई, उण दिन दोनों ने गादी माथे बाण। अरे। और राजा रानी री पदवी दे दीवी है। 6 महीना हूँ लाला हूँ गंगा म्हाने महारानी बणी, उण दिन हूँ नगरी रे मायने सुख शांति आई है। अरे। अरे काई प्रजा रे माथे जीव राखे। अरे। म्हाने पूरी प्रजा ने औलाद ऊं बत्ता राखे गंगा। अरे। एड़ी होबा मेमा बेटी री हुणी जणा राजा ने बड़ी खुशी हुई। अरे। अबे बढ़िया राजकुमारी रे वास्ते हाँ और कह्यो सा म्हाने गंगा अठूं पाळी थोड़ी जाए। अरे। आ भी एक राजा री रानी है। अरे। अब बढ़िया रथ जोड़ दियो, रथ रे माई बाप बेटी ने ठाट पाट ऊं रवाने करिया। अरे। अरे रथ लेन घरे गया न राजा ने ठा पड़ी। अरे। कह्यो रे गंगा ने रथ में लेन आया। अरे। होनो गहणो पहन शरीर माथे विकजी पार ही नी। अरे। अब की महल में जाई माँ कनूं हाथ फेरायो। अरे। अर जमना दूजा पूछियो जणा कह्यो भाया वो कोई कोढ़ी कलंकी नी हो। अरे। और राजा कह्यो वो तो राजकुमार हो। अरे। तो रानी रे शरीर में कोई बाधा ही री को नहीं। कोढ़ी कलंकी ने परणायो, राजकुमार कीकर निकलियो? अरे। भाई या तो आ धोखो करियो, कोई कोढ़ी ने छोड़न कोई राजकुमार हाथे गी परी। अरे। कह्यो नहीं माँ, झूठो दोष नी लगावणो। अरे। और थूं घणी जाण आत्मा में कोढ़ी ने परणायो, पण वो तो म्हारे राजकुमार निकळ गयो हो। क्योंकि करम तकदीर नसीब कुणी नी खोस सके। अच्छा। कर्मा में सुख लिख दियो तो सुख रही, और दुख लिख दियो तो दुख रही। अच्छा। अब आ मेल में रेवण लागी, पीर में पहलो हावण हो। अरे। जमना अलगी अलगी फिरे न रोवे, क्यों बाई घमंड में ही एकाएक ही म्हारे राजकुमारी। अरे। कदी गंगा ऊं प्रेम ऊं बात करी को नहीं। एक दिन गंगा कह्यो, जमना अलगी अलगी काई फिरे, आई हथाई तो कर। अरे। आ कने आन बैठते ही आंख्यां मूं हमारी लड़ियां छूट गिवी है। अर गंगा पूछ्यो, जमना रोवे क्यों? अरे। कह्यो काई बताऊं थने? अरे। घणो ही मोटो ठिकाणो देखन ब्याव करियो, पण म्हारे धणी कीं काम रो को नहीं। मेल रे मांयने कोरो पी पीन म्हारी कुटाई करे। अरे। अरे हव का होरा के म्हारो कोई लाड समान मान है को नहीं। अठे मैं घर में इती होरी री, पण हार में म्हारे टके रो ही कायदो कोनी। अरे। उण टेम में गंगा कह्यो, होच मत कर तू। अरे। मैं तने विधि बताऊं, हऊ होरा ने राजी कीकर राखणा। अरे। आ कह्यो, मैं तो कीं जाणूं ही कोनी, काम धंधो मां हिकायो कोनी लाड लाड में। अरे। एक महीनो विगजी भेळी री जिते आ गंगा जमना ने सब गृहस्थी रो ज्ञान दियो। अरे। अर घर में सब काम धंधो हिकायो और कह्यो, घर रे मांई दिल कीकर जीतणो हऊ होरा रो न पति रो। अरे। हामी नी बोलणो। अरे। जवाब नी देणो। अरे। और सेवा ही सेवा करणी, जको केड़ो ही मूर्ख वे नी तो ही हमज जावे। अरे। अब उण टेम में एड़ी शिक्षा देन हारे मेली। अरे। और दोनों बहना पाछी हारे गी परी। अरे। अर आ जमना क्यों पूछो बातां, गंगा शिक्षा दी, ज्यूं ज्यूं हऊ होरा री पति री सेवा करी है। अब करण लागी विगजी तो 6 महीने हगळा रो दिल जीत लियो। अरे। अर बाई पूरे घर में जमना जमना होय गिवी है। जणा आई पाछी पीर। अरे। पीर आई परी नौकर ने मेलियो, जा गंगा ने बुलान ला। अरे। गंगा ने बुलान लेन आया। अरे। जिते उण 6 महीना रे मांयने विगजी राणी रे कोढ़ वेगी। अरे। आई गंगा अर हाथ फेरायो, देखे राणी रे कोढ़ हुयोड़ी। अरे। आंखियां मूं आहू पड़े। अरे। ओ राणी कह्यो, गंगा हो सके तो मने माफ कर दे। अरे। थू ही पेट रो फर्जन बेटी है, पण बेटा थारूं दुरे भावना राखण रे बजूं राम जी म्हारे कोढ़ कर दीवी है। कह्यो, माताजी चिंता ही मत करो। अरे। कर्मां रा फळ है आप आप रा। अरे। कह्यो, बेटा बुढ़िया रे हाथे तू खुश ही तो बीने मैं कढाई दी, गौ माता रे खुश ही तो मराई दी। अरे। अर कोढ़ी कलंकी देख बोलो थारो रिश्तो करियो, कोई थारे तो कर्मां हूं राजकुमार निकळ गो। अरे। पण थारे पाप हूं म्हारे कोढ़ हो गिवी है। थू कुछ दिल हूं मने माफ करे तो म्हारे जीव ने आगे भगवान उठी जगह मिले। अरे। तो इती पतिव्रता ही गंगा विगजी, रेत री चिमटी ले परी। अरे। और उण मौसी मां रे शरीरे लगाई। अरे। लगाई जकणो उण शरीर री कोढ़ जाती री है। क्योंकि गंगा ही सती और पतिव्रता नारी। अरे। और पतिव्रता रो सत इतो हुया करे संसार में बीनी कोई होड़ करे को नहीं। आ रेत री चिमटी राणी रे लगाई, राणी री कोढ़ झड़ काया कंचन हुई। अरे। अर आ पगां पड़ी। अरे। अर गंगा कह्यो, मां करे कांई उल्टो फल चढ़े, मैं तो बेटी हूँ। अरे। अर तू माँ वेन बेटी रा पग पकड़े, कह्यो बेटा मैं थारा ते बहुत अन्याय करियो। अरे। और थारे पिताजी ने लाड प्रेम नी राखण दियो और हमेशा थने प्रेम हूं अळगी राखी। अरे। ए गंगा कह्यो भाई जो आदमी गलत काम कर, अरे। अर पाछो पिछतावो कर ले नी, अरे। बो ही उणे पाप रो प्रायश्चित हो जावे। हाँ सा। थां जिंदगी में खोटा करिया और अकल ठिकाणे आयगी, थाने ठा पड़गी। अरे। कह्यो बेटा वाकई में देख लियो, दुनिया में सुख दियो तो सुख वे, अरे। और दुख दियो विगजी दुख वे। अरे सा। आपां दूसरे ने सुख देवां जणे भगवान आपां ने सुख देई। अरे। आपां दूसरे ने दुख देवां जणे भगवान आपां ने दुख देई। अरे सा। तो गंगा कह्यो, माँ लारे तो हुयो ज्यूं वेगो, पण आगे हूँ ध्यान राखजे, तू एक मोटे राज्य री महाराणी है। अरे। जनता रे हाथे, प्रजा रे हाथे कठी अन्याय मत वेण देजे। अरे। जे पिताजी गलत करे नी तो तू आडी फिर जाजे। अरे। अन्याय रे खिलाफ हमेशा आवाज उठावणी चाहिए। अरे। और किणी हाथे गलत नी करणो चाहिए। आपां दूजे रे हाथे सही करां जणा भगवान आपणे हाथे सब सही करी। अरे। आपां दूजे रे हाथे गलत करां जणा भगवान आपणे हाथे गलत करी। अरे। और आ जमना ही पग पकड़ और कह्यो, बहन, मनी जीवन में मैं थारूं अळगी री। अरे। आपां दो ही बहना ही, पण प्रेम हूँ कदी थारूं बात हती करी को नहीं। और तू एक महीनो भेळी रीन मने शिक्षा दी, जकणूं म्हारे हारे में म्हारी इज्जत भी वेगी। अरे। कदर भी वेगी। अरे। अन म्हारे दुख हो जो कोई हुक्म बजाड़ यो हो। जणा गंगा माँ ने अर जमना ने दोनां ने शिक्षा दीवी। अरे। और राजा एक बहुत बड़ी सभा राखी। अरे। और कह्यो, भाई, आ गंगा केवे जकी दो बात हुणो। अरे। जणा पूरे रियासत री लुगायां छोरियां बाने हगळा ने गंगा आ बात बताई। अरे। के भाई संसार में सुख दियो तो सुख वे। अरे। और दुख दियो दुख वे। अरे। इणे वास्ते किने झूठो दुख नी देणो। अरे। और हमेशा सब रे हाथे प्रेम राखणो। आपां सब रे हाथे प्रेम राखां जणा भगवान आपणे माथे कृपा राखी। और राम जी री कृपा माथे वे जाई, जणा थारे संसार में कोई बात री कमी आवे कोई नहीं। तो एड़ी बात बणी। श्रोता, बात केड़ी लागे जको कमेंट करबा तो जरूर कहजो। वीडियो ने लाइक शेयर करता रहजो और कमेंट करन जरूर बताजो बातड़ी थाने केड़ी क लागी है।